यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बम् दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटितनुतं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं गगगघटितं गर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं धृकधृकधृकितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धूं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनिगतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभू